जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, अभी कुछ दिन बाद कमरछठ आने वाला है, तो कमरछठ के लिए ना मैं एक ठो बहुत सुंदर साड़ी मंगाए हूँ, जो कि हवे केसी कलेक्शन से। तो संगवारी हो, साड़ी ला मैं ओपन नहीं करे हूँ, आप मन के सामने ओपन करता हूँ। और मैम के आईडी में जाके मैं देखे हूँ ना, तो साड़ी मोला इतना पसंद आइस हे कि मैं तुरंत एला ऑर्डर करे हूँ और मंगाए हूँ। रेडी वाला ब्लाउज हरे, एकर रेडी टू वेयर हरे, काबर कि आप मन ला पता है मैं खुद सिलाई करता हूँ, ओकर वजह से ना मोर पास समय नहीं रहा करके। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। बॉर्डर में जो डिजाइन है ना, बहुत प्यारा लगिस, देख सकते हो आप मन ह। तो ऐसे पल्लू में ले ना जी। हाँ। तब तो समझ आही। अब ये हरे संगवारी हो पल्लू एकर। तो ये साड़ी ला मैं कमरछठ के दिन पहनू, त ओकर फाइनल लुक ला देखू। और सबसे बेस्ट संगवारी हो, एकर जो ब्लाउज है ना, ब्लाउज है, देख एकदम हैवी है, एकदम जबरदस्त है, पूरा भरे हुए, देख सकते हो। भरे हुए है। और एकर लटकन भी इतना जबरदस्त है, देख सकते हो आप मन। संगवारी हो, अगर आप मन ला भी अगर ये परचेस करना है साड़ी ना इस टाइप के या फिर एकर से अच्छा अच्छा भी, तो आप मन जाके ना मैम के आईडी में जाके आप मन मंगवा सकते हो। मंगवा सकते हो। और मैडम के आईडी है केसी कलेक्शन करके, जेला हमन कोलैबोरेशन भी कर देबो और व्हाट्सएप नंबर भी दे देबो आप मन ला, जेमा आप मन जाके डायरेक्ट मैसेज कर सकते हो। एक बात अउ, मैम के ना चूड़ा के भी पेज है, जेमा आप मन चूड़ा भी अपन हिसाब से कस्टमाइज करा सकते हो। बहुत सुंदर सुंदर चूड़ा है मैम के पास, तो आप मंगाना चाहते हो या कस्टमाइज कराना चाहते हो तो वो भी करवा सकते हो। तो आईडी प्लस व्हाट्सएप नंबर भी रही संगवारी हो, तो आप मन मैसेज कर सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।